बड़ा ढीले ले आज साले के आज इनका के आज लपेटे बाज इनका से बेसी ना फेंकनी तो भी बुझे बड़ा फेंकू बन रहता है आज इनका के पता होता नहीं आज। भाई भाई लड्डू कहाँ से आवता ही कहाँ से आवता रहो? कचौहरी में से आवता नहीं। कहाँ कचौहरी में का करे गए रहो? चांद पर जमीन लेनी है। चांद पर जमीन? हाँ ना तेरा विश्वास नहीं क्या पांधुर जमीन लेनी है चांद पर। चांद पर जमीन क्या तू ले लाओ? तो चांद पर जमीन हम पांधुर लेनी है तो विश्वास करो। चलो चलो ठीक है विश्वास करता तार तो मुंह खोला ये कहा है तो लड्डू है वही खुशी में उनके होते मामूली पूरा भर रहल सारा लोग के बांटत बांटत तब जाके देख 3 गो बचल बा। भाई जल्दी लो ना तो इहो के हुआ जे तो ओकरा मुंह में चल जाई है लाई है मारे पूरा बड़ा महंगा जमीन हो जुबा इतने बेटा दे जो तो चांद पर जमीन निकाल हो। ए मोदी जी ना कहले रहले तब नु हम पता लगाओ तब जाके कोनी अरे पांधुर जमीन लहल जरूरी बा। आप पैसा तो उतना होत ना रहल त पांधुर ले लेतानी आ ओकरा बाद ओही में देखो जे स्विमिंग पूल बनवा देतानी आ ओकरा बाद समझो कि जो मैं घर बनवाए कितना जाना जो है उमें किराया पर रही है उमें नहीं है सब पैसा ही पैसा। मोदी जी का रिलेटिव हो काटू रिलेटिव सिलेटिव हम करना है पैसा देवे के बाद रिलेटिव में का करे के बा। मोदी जी पैसा ले रहे हैं वो पैसा लिए हैं जब वहाँ चांद पर जमीन वही जुनू लिखा था ओकरा बाद लिख के आगे हम बैठम ना अब बैठे ना जब है ना जान पर जमीन जब लिखाले तो तन देर बैठ तन खुशी हमरो से इजहार करो खुशी इजहार करो बोलो का कहता रहो बोलो अब का कहता पार्टियो दे तरह के। अच्छा ठीक बा पार्टी दियो इस साला ये बहुत फेंकू बा ये हमरो ले जाते फेंकता है। अच्छा बताओ भाई बैठो Oh no! ठीक बड़े सु हाँ हम खड़ा बा हम बैठल बा कौन हराम फलवा हम बैठल बा। अच्छा अच्छा हो काम तो ठीक ईमानदारी से काम करता हूँ तो ठीक ठीक ना ईमानदार बा ईमानदारी से ठीक इनका जोड़ा था ठीक ठाक। का कौन लोग पगलाइल बड़ा का हो काथी कहता रहो तू आज नु जमीन लिखावा तारा त मार खुशी जमीन लिखावेला बड़ा त खुशी से मिठाई बाटा तारा हमार कहिए से जो फ्लैट बनता चांद पर आज जमीन लिखा ले बड़ा मार उनको कइले बड़ा कहिए से हमार चांद पर फ्लैट बन रहल बा उहे मिस्त्री लागल बड़े सन 10-10 गो मिस्त्री लागल बड़े सन और ओकनी का हम यही से देखे नहीं कौन काम करता कौन नहीं करता एजा से बैठ के ओकनी का हाजिरी बनावे नहीं हम जान लो चलो हमरो से भारी फेंकू निकल गई साले तहर बाप नु बानी हो दो भारी फेंकता ते तहर बाप बानी उहे हम देखे नहीं एजा से जे कौन काम करता कौन बैठल बा एजा से बैठल हाजिरी बनावे नहीं आ ओकनी के बनिहारी एजा से हम भेज देबे नहीं। ठीक कर लो वही तारा घरवा के जमीनवा के बगल में वही चौकुआ के बगल में हमर जमीनवा बा जान लो हमारा घर के बगल में तो मिक्स ओलंपिया पहाड़ बा बैठो ना फिर ससुर दोनों फेंकुए एक जगह बैठल बड़ा सा आज साले लोग के गाड़ फारे पड़े इतना ना फेंकता है कि दोनों जने उठ के ना भगले तो फिर पहुंच होय देखो कहां से आओ तेरे भाई ये भूल दे पानी फाड़ के निकला तो हमके डेढ़ाइए कोई नहीं जो डूबा निकल गल का तू ना मर दे आवता नहीं चांद पर से हां सब कोनो के चांद के बीमारी लागल बा का हो बीमारी धइला बा तोहनी के हमार तो रियल में बा आज से 5 वर्ष पहले 1 बीघा जमीन किन के छोड़ देनी वो बेरा रहे सस्ता हां बुझलो अब ओकरा के पूरा हम फ्लैट बनवा दल बानी। अच्छा हम यहाँ कहाँ रहिले वही से तू ना लौके लो सुनो ना पूरा बतिया 6 महीना यहाँ आ 6 महीना चांद पर 3 दिन तो लाग जाला जाए में। अच्छा बड़ा परेशानी होता यहाँ से जाए में हमरा क्या जाले भईवा 2 दिन लाग जाला सुमेश्वर पहाड़ जाइले अच्छा वहां से हिमालय टप जाइले बाप रे बाप वही जैसे पहुंच जाइले चांद पर भाई तो साला सब कोनो के दादा निकलत है ठीक बा ठीक बताओ
आवे में बड़ा सुविधा बा हमरा, ऐसे मन खुश बा हमार। हाँ आवे में इतना ना सुविधा बा, हाँ हमार फ्लैटवा जौन बा नु, हाँ फ्लैटवा के सामने ही बा कुड़िया मोन। कुड़िया कोठिया जौन कोठिया के बगल में मनवा बा। हाँ, वो फ्लैटवा के ठीक नीचे हाँ। कुड़िया मोन बा। हाँ ओइजा से जाइले कूद जाइले डब दे मर नहीं तो अउरी हेने बहने ओइजा से जाइले हाँ। कूद जाइले डब दे मनवे में हाँ आ निकल के अब के तो कूद के भागल आवतनी देखनी तोहनी के तो कहनी भेंट कइले चली उहे निकल रहा डूबा लेखा। ओही में से तो निकल के आवत बने तो भीजल बा कोनो झूठ बोलता नहीं का। ठीक बा भाई हम चलता नहीं, तू हमार बैठो बापे ना, निकल लो, मिठाई ना तू देबो। हमार बापे निकल लो, ना के एको मिठाई बाप खियाओ ना। नहीं बाड़ो ना। सारा जना के चाने के बीमारी लगल बा। खाना पीना खाली ना भाई ना, आओ ना वो बड़ी इतना लगल बा। हो रसगुल्ला गइल खियाइबो हो गइल इनकर कहानी खत्म हो गइल। भाई हैं तार फ्लैट में ढो गइल बा। हो गइल बा। ए हम तो तनी देर पहले देखनी है जे जोड़त रहले हैं सो। कथी से देखलो ए दूरबीनवा से तो देखे नहीं, हम बराबर देखत अब रहनी तू देखत रहो तो हम लौकनी आवत ना तू तो ना लौकलो ना लौकनी हो ना। तो लाल में लौकल हो से दूरबीन में हम लाल लौकत दूरबीन में कथी बा है में बोला के लाल बा हो आगे के आदमी लौकत झाट नहीं के चुतिया बनैले बाला तू चांद पर जमीन- चुटिया बनवले बड़ा, चांद पर से कूद जाता रे मन में आए किनले बा बोका बना तारा बैठ के आई जा। बैठ के चल और लिखे तो झाट उखाड़ हाँ। पूछो ना भई हाँ। निकामा आ तू मार जमीन आ तू चांद पर फ्लैट बनवले बड़ा, मार कोई जा रोज 6 महीना रहत रह चांद पर, आ चांद पर 6 महीना पर कूदत रह के डब दे डूबा से निकलता रहे थी में से। वही कैसन के खेलौना लेके वही बेर से माथा मोरले बड़े चांद पर तू क्या रहा? तू लड्डू हाँ। लड्डू खियाओ हाँ। चांद पर जमीन बा जमीन दादा बने की कोशिश मत करो, लइके रहो लइका। लइका हाँ। अभी तू बड़ा बच्चा हाँ हाँ तू जहाँ खत्म करल नु हाँ, हाँ। हवे से हम शुरू करिले चुप कर रहा जा जा। जइए ना तो सुनो ना हाँ जइए नु होतई हाँ तो तारा रहे में दिक्कत होई नु हाँ। हमरा फ्लैटो में जाकर हाँ, रह जा जा तारा ऐसा नहीं, तार साथ पूछ के वो जा रहे खातिर हम बनवावता नहीं हो जा मकान। तार जल लो तार दूर में होई हाँ। की कहां में बा ए पूरा मिक्स ओलंपिया पर्वत बानू पूरा हमरे एक बार में बा। चल लो जाना हाँ? भारा ए मत बोलो, जा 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 जा, जा हटा होने जा, जा जा। जा। तारा ऐसा बहुत देख लेनी, पानी में से निकला तारे फाड़ के चांदा पर से कूदा सीधा डूबा में लेखा निकला तारे बड़ा चुटिया बना दे। चल तोरे 10 नौकर खटता वो हाँ खटत नहीं है। झाटू खाड़ता हाँ चला हां ढेर बतियाओ मत।